श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध तृतीय अध्याय। मैत्रेय मुनि तोष होई कहे विदुर मुख चाही। मैत्रेय उवाच शुण विदुर एक मने रुद्र जे गले कोप मने। एमंते जामाता श्वशुर विवादे गला बहु काल। प्रजापतिंक मध्ये पूर्वे दक्ष को स्थापी राजपदे। दक्ष को अभिषेक करी ब्रह्मा बोइले हस्त धरी। तुहु प्रजापति श्रेष्ठ अपरे सर्वे तो कनिष्ठ। कमल जोनि जेते बेले दक्ष को शुभ लग्न देले। सकल मुनि मनुगणे स्थापिले प्रजापति पणे। दक्ष को पूजी अभिषेके मान्य से कले एके एके। तुम्भ सकल मध्ये एहु पालने अधिपति हेउ। दक्ष को बोले वेदवर तु बाजपेय यज्ञ कर। से दक्ष मने गर्व कला रोषे रुद्रंकु नबरिला। भृगुंकु कले पुरोहित संगे घेनिण मुनि सन्थ। से यज्ञ बृहस्पति नाम शुणिला यज्ञ उत्तम। तेणु निवेशी मन बुद्धि सकल संभार निवेदी। से यज्ञ बृहस्पति नाम शुणिला यज्ञ उत्तम। जे ब्रह्म ऋषि देव ऋषि सर्वदेवंक संगे मिशी। पितृदेवता गण शून्य पत्नी की घेनी दिव्य जाने। मनर उल्लासे गमंती दिग भुवने विराजंती। यज्ञे गमंती जुथे जुथे गीत सुवाद्य शून्य पथे। आकाशे विमान गहळ चलन्ते शुभे मुख गोल। हेमंते ईश्वर घरणी आकाशे शुणी देववाणी। निज सखींकी पचारिला ताहांक बदनु शुणिला। शुण गो ईश्वर भामिनी जेणे गमंती सुर मुनि। तुम्भ पितार महायज्ञे देवे गमंती शून्य मार्गे। निज सखींकी पचारिला ताहांक बदनु शुणिला। तिनि भुवने जेते जने यज्ञे गमंती तोष मने। दिव्य अलंकार भूषणे विमाने बसी बधुगणे। अनेक परिजन घेनी हरस शुभे से कामिनी। स्वामींक संगते चलंती देख गगने पंक्ति पंक्ति। नक्षत्र गण प्राय शोभा कियबा पटांतर देवा। ता शुणी गगन को चाही अंबिका मने विचारई। देख अभाग्य कर्म मोर मोहर स्वामी महेश्वर। मोहर पिता यज्ञ काले मुहि निराश कर्म फले। मोर स्वामी की नबरिला अवहेलन मोते कला। मोर मातार दया नाही के एहा सहु देह बही। निंदित कर्म ए संसारे नथिबा जोगाइबे भारे। हेमंत भारी देवी मने मिलिले स्वामी सन्निधाने। हृदय शोक भर होई बोलंती रुद्र मुख चाही। हरि हरि बोल। सती उवाच भोनाथ शुण पशुपति। तुम्भ श्वशुर मूढ़मती। यज्ञ आरंभे पुण्य काले। ता शुणी सर्वदेवे चले। मुनिये सपत्निक होई शून्य गमंती रथ बाही। देखिए मुखरा बगोड़ पुरीछि गगन मंडल
देख आनंदे देवगणे चलती यज्ञर कारणे भोनाथ चाल आम्भे जीवा पितार उत्सव देखिबा यज्ञ उत्सव पिता पूरे मोर भगिनी सहोदरे जानती स्वामी घेनी संगे यज्ञ देखिबे नाना रंगे मुए बे तुम्भ संगे जीवी पितार उत्सव देखिबी मातांकु देखिबी नयने भगिनी गण सुख मने मो पिता दत्त उपहार संतोष होइब आंभर भोनाथ आज्ञा देवा मोते जीव ही तुम्भर सहिते भो देव देव पशुपति के जानी पारे तुम्भ गति तुम्भ गोचरे विष्णु माया के जानी पारे नाथ एहा हे अज तोहर माया रे आश्चर्य निर्माण संसारे तथापि स्त्री जन्म मोर मु काहीं करिबी गोचर मो जन्म भूमिर दर्शने इच्छा बलिला मोर मने हे भव तुम्भे तो अभव कि रूपे हेब अनुभव बंधु भी रहे जेते दुख तहिरे तुम्भे तो विमुख देख हे प्रभु शून्य पथे देवे गमंती जुथे जुथे जेसने राज हंसपंती विमान मान शून्य जानती मोर पितार पुरे जाई यज्ञ देखिबे सुख बही भोनाथ शुण पशुपति तुम्भ चरणे मोर मति मु एहा सहिबि केमंते शरीर बही ए जगते पिता जननी भग्नि गणे दिव्यभूषण आभरणे यज्ञ आरंभे सुख भोले थिबे सकळे एक मेळे पिता भर्ता गुरु सदने जोगाई जीवा अबरणे भोनाथ शुण सदाशिव तुम्बे अबरणे न जीव जाहार आवाहन नाही ताहार जीवा योग्य नही तोहर ज्ञान नहे अल्प मुतोर अर्ध अंग रूप तेणु तू अर्ध नारीश्वर ख्याति लभिलु महेश्वर भोनाथ मोर कथा कर मोहर वांछा पूर्ण कर मुजीबी आज्ञा देवा मोते आनंद मने शुद्ध चित्ते हरि हरि बोल। मैत्रेय उवाच हे मन्ते प्रिया मुखु शुणी ईश्वर स्थिर चित्ते गुणी स्वभावे जगत ईश्वर जगत जार खेल घर अड़प अपमान बही कहंती पत्नी मुख चाही। ईश्वर उवाच शुण सुंदरी कहू तोते तू जेणु पचारिलु मोते साधु विचार ए तोहर शुद्ध सुंदर मनोहर बोलुए बंधु अपमान के सही पारे दुर्वचन बंधुଙ୍କୁ बंधु भाव भोले अमान्य कले अवहेले तही न थाई अपमान के सहु पुणी दुर्वचन विद्यार बळे तपदाहे सुंदर वपु वयवहे उत्तम कुळे जेहु जात सकल गुणे जे विख्यात जानई श्रुति स्मृति धर्म आगम निगम जे कर्म से पुणी अविवेक बळे बंधु निंदई अवहेले महत्त तेज जे न सहे निरते मने गर्व बहे अज्ञानवादी बोली तारे सुख न लभे ए संसारे
যে প্রাণী অভ্যাগত দেখি বক্রবদনে বুঝে আখি বন্ধু হেলে হে জাণ তুহি তা গৃহে ଯିବା ନ ଯୋଗାଇ ସମରେ ହରିବାଣ ଘାଏ ଅଙ୍ଗରେ ତେଡ଼େ ପୀଡ଼ା ନୋହେ ବନ୍ଧୁର କୁବଚନ ବାଣ ଅନିଷେ ଦହେ ମନ ପ୍ରାଣ ତୁ ପୁଣି ପିତା ପ୍ରିୟ ବହୁ ତାର ସୁହୃଦ ଧର୍ମ କହୁ ତଥାପି ପିତା ଗୃହେ ଗଲେ ମାନ ତୁ ନ ପାଇବୁ ଭଲେ ସାଧୁଙ୍କ ସଙ୍ଗେ ଯେ ବସଇ ତାହାର ରିପୁ ମିତ୍ର ନାହିଁ ଏଣୁ ଅସାଧୁ ସଙ୍ଗେ ଥିଲେ ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୁଦ୍ଧି ବଳେ ପରର ଆତ୍ମାକୁ ନିନ୍ଦଇ ଅସାଧୁ ବାକ୍ୟେ ଭାବ ବହି ଅସାଧୁ ଜନଙ୍କ ସ୍ୱଭାବ ନିରତେ ଅସହଣୀ ଭାବ ସାଧୁଙ୍କ ସୁପୁଣ୍ୟ ସମ୍ପଦ ଦେଖିବ ହନ୍ତି ମନେ ଖେଦ ହିଂସନ୍ତି ତାଙ୍କୁ ଅକାରଣେ ହରିଙ୍କି ଯେହ୍ନେ ପୁଣ୍ୟ ଜନେ ସଭାର ମଧ୍ୟେ ତୋ ପିତାରେ ଅବଜ୍ଞା କଲି ମୁଁ ବେଭାରେ ହେମନ୍ତ ନ ବିଚାର ମନେ ଶୁଣ କହୁଛି ସୁମଧ୍ୟମେ ଯେ ବନ୍ଧୁ ଆଗମନ ଦେଖି ଉଠନ୍ତି ଆସନ ଉପେକ୍ଷୀ ଭାବେ ଆସନ୍ତି କିଛି ଦୂର ବଚନ କହନ୍ତି ମଧୁର ଅତି ହିଁ ସ୍ନେହ କରି ଚିତ୍ତେ ପୁଲକ ହୋଇ ହୃଦଗତେ ଅଭିବାଦନ ମୃଦୁ ବାଣୀ ପୂଜନ୍ତି ନିଜ ଗୃହେ ଆଣି ବିଷ୍ଣୁର ଭାବେ ପୂଜା କରି ଆନନ୍ଦେ ପ୍ରିୟ ଭାବେ ଭରି ଲୋକେ କରନ୍ତି ପରସ୍ପର ତା ନୁହେଁ ପ୍ରାଜ୍ଞଙ୍କ ଆଚାର ସେ ବିଷ୍ଣୁ ଶୁଦ୍ଧ ସତ୍ୱମୟ ପ୍ରକାଶେ ଜୀବର ହୃଦୟ ତେଣୁ ବୋଲାଏ ବାସୁଦେବ ସେ ଯେ ମୋହର ନିତ୍ୟ ସେବ୍ୟ ଦକ୍ଷ ହୃଦୟେ ତାଙ୍କୁ ଲକ୍ଷି ମୁଁ ନମସ୍କାର କରିଅଛି ଏ ରୂପେ କଲି ମୁଁ ସମ୍ମାନ ନ କରି ତାଙ୍କ ଅପମାନ ଏ ଦେହେ ଅଭିମାନ କରି ଦକ୍ଷତା ଜାଣିବ କିପରି ଯେଣୁ ଯେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ମୋ ଭାବେ ଚିନ୍ତଇ ଅନୀତି ଯେଣୁ ମୋ ଆଶ୍ରେ ଯେତେ ଛନ୍ତି ଦକ୍ଷର ପ୍ରିୟ ସେ ନୁହନ୍ତି ନିରପରାଧ ମୁଁ ତାହାର ଦୁର୍ବାକ୍ୟ କଲା ତିରସ୍କାର ପିତା ହେଲେ ହେଁ ତାର ତହିଁ ଯିବା ତୋହର ନ ଯୋଗାଇ ତୁ ଯେବେ ମୋହର ବଚନ ଅଜ୍ଞାନେ କରିବୁ ଲଙ୍ଘନ ପିତା ଭୁବନେ ଯିବୁ ତୁହି କେବେ ହେଁ ତୋର ଭଲ ନାହିଁ ତୋହର ମଙ୍ଗଳ ଫଳ ମୋ ହୃଦେ ହୋଇବ ବିକଳ ଉତ୍ତମ ଜନ ଜାଣ ଯେବେ ସ୍ୱଜନୁ ପରାଭବ ଲଭେ କେବେ ହେଁ ତାର ଭଲ ନାହିଁ ହେମନ୍ତ ଦେବୀ ଆଗେ କହି ସ୍ଥିର ହୋଇଲେ ଉମାକାନ୍ତ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଭାବେ ସ୍ଥିର ହୋଇଲେ ଉମାକାନ୍ତ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରି ହରି ବୋଲ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଉମାରୁଦ୍ର ସମ୍ବାଦେ ନାମ ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ।